संगवारी हो, तो आप मन ला मैं आज लेके आए हूँ, ये देखो संगवारी हो, वहाँ आप मन ला मैं लेके आए हूँ। और ये होथे महादेव घाट में, रायपुर में। तो ये हरे पंडाल, जो मेन पंडाल है, ये हरे। और अभी तो भक्तगण आए नहीं है, बहुत झन आ चुके हैं। और कुछ संगवारी हो, तो यहाँ पे होई शिव महापुराण कथा, यहाँ से चालू होई संगवारी हो। ये हरे मेन पंडाल, जो पंडित प्रदीप मिश्रा जी यहाँ पे शिव महापुराण सुनाए जाही संगवारी हो। तो चलो आप मन ला मैं ले जात हूँ रास्ता की तरफ। ये महादेव घाट वाले रास्ता है संगवारी हो। रायपुर से आप मन आहू त ये महादेव घाट हरे संगवारी हो। आप मन देखेच हो, यहाँ घूमे बर बहुत लोग आथे। तो यहाँ से स्टार्ट होथे हमर शिव महापुराण कथा सुने ल जाबो। तो ये वाले रास्ता हरे संगवारी हो, रायपुर से अगर आप मन ला आना है। ये कार्यकर्ता मन के फोटो यहाँ से लगे हुए संगवारी हो, जौहर जौहर फोटो लगे हुए और पूरा रास्ता भर फोटो लगे हुए संगवारी हो। आप मन ला पूरा मैं ले जात हूँ जहाँ पे कथा स्थल होथे, शिव महापुराण जहाँ पे शुरू होही ना संगवारी, वहाँ तक मैं आप मन ला पूरा ले जाहूँ। तो चलो चलथन अभी तो। और चैनल में जो नए हो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो हमन ये पहुँच चुके हैं, बगल में थाना है और ये हरे कथा स्थल संगवारी हो, जहाँ पे कथा चालू होही। तो आप मन ला मैं एकर अंदर ले जात हूँ। ये बड़े बड़े बैनर लगे हुए हैं शिव महापुराण के। तो हमन चलो अंदर चलथन, शिव महापुराण कथा जहाँ पे होत हे, होवत नहीं है, कल से स्टार्ट होही संगवारी हो। आज तो मैं आप मन ला वीडियो दिखलाए बर मैं आ हूँ। और सबसे पहली तो यहाँ बहुत आदमी आ चुके रहिस हे मोर से पहली, क्योंकि मैं सुबह सुबह आ हूँ संगवारी हो 8 बजे से। तो 8 बजे आ हूँ तो लेट हो गे रहिस मोला, काबर कि यहाँ बहुत आदमी आ चुके रहिस हे, आजे से आ गे रहिस हे। आज तो फिलहाल 26 तारीख है। तो चलो आओ आप मन ला मैं ले जात हूँ। ये है महापंडाल, जो सबसे प्रथम पंडाल यहीं पास है। तो आप मन आओ संगवारी हो, मैं आप मन ला पूरा पंडाल के दर्शन करवात हूँ। काबर कि कल 27 तारीख के, 27 तारीख से ही शुरू होही, 27 मई से 2 जून तक चलही संगवारी हो ये शिव महापुराण कथा ह। तो यहाँ पे बहुत आनंद आही संगवारी हो। आप मन अभी पूरा माई पिल्ला आओ, झारा झारा नेवता है आप मन के लिए। और यहाँ बहुत बड़े से बड़े पंडाल यहाँ तैयार होवत हे संगवारी हो। यहाँ पे पूरा कंप्लीट नहीं होए हे, वैसे कुछ कुछ बचे हे पंडाल के काम ह। और यहाँ जगह में बैठ चुके हूँ संगवारी हो, देखो, क्योंकि ये पास वाली जगह है, पास बुकिंग करवाथे तो बैठथे संगवारी हो, काबर कि आज ही मौका है, मैं अच्छा से बैठ जात हूँ, काबर कि मोला कल से मौका तो मिले नहीं ये जगह ह, इसलिए मैं आज ही बैठ गे रहे हूँ। यहाँ बड़े बड़े बॉक्स लगे हे, लक्ष्मण झूला लगे हे और इधर ये सब महादेव घाट के सीन बने गे हे, लक्ष्मण झूला बने हे और ये मंदिर बने गे हे, शिव जी बने गे हे, डमरू बनाए गे हे, नंदी महाराज जी बनाए गे हे और इधर देखो ओवर ब्रिज भी बने गे हे। तो संगवारी हो, आप मन ला देख सकथो, मेन जो पंडाल है, ये मेन पंडाल है, जो यहाँ पे महाराज जी बैठे हैं यहाँ पर। तो यहाँ से भागवत स्टार्ट होथे संगवारी हो। ये देखो, ये मेन पंडाल है, जो सबसे यहाँ पे जो पास वाले रहिथे ना, वो मन ह बैठही संगवारी हो यहाँ पे। और इधर भी देखो आप मन ह, बहुत ही बड़े पंडाल है, बहुत दूर दूर तक पंडाल है, क्योंकि ये आप मन ला दिखत होही खाली खाली से जगह, कुछ दिन के बाद ये सब जगह भर जाही। आज तो खाली है संगवारी हो ये जगह मन ह, और कल से इतना भीड़ होही, इतना भीड़ होही, इतना भीड़ होही कि आप मन पूछो मत। एक बार आके देखो संगवारी हो, यहाँ कथा सुने बर जब आहू ना तो आप मन ही मुंह फाड़ दू, क्योंकि बैठे के जगह नहीं रहे संगवारी हो। ये मेन पंडाल है और आप मन ह मैं बतला चुके हूँ मेन पंडाल के जगह ला, और मैं पास से ही वीडियो बनाओ संगवारी हो, क्योंकि यहाँ बहुत लोगन मन ह दूर दूर से आए, कहीं महाराष्ट्र से आए, कहीं बहुत दूर दूर से आए संगवारी हो। आप मन ह देखो, और चलो मैं आप मन ला बाहर के दृश्य दिखलात हूँ संगवारी हो। देखो कपड़ा लत्ता भी सुखा है सब नहा धो के, क्योंकि यहाँ 2-3 दिन से आदमी मन ह पहली से आ गे रहिस हे। मैं ह एक आदमी ल पूछे हूँ तो मन ह बोलथे बहुत दूर से आए हन हमन ह बेटी, ऐसे करके। तो मैं देखो आप मन ला मैं ले जात हूँ। चलो ये देखो दूर से पूरा पंडाल बहुत दूर दिखत ना, दूर दूर तक, जैसे कि मेन पंडाल ह अभी दिखत नहीं ये जगह से, मैं पास से गे रहे हूँ, ये दूर के वीडियो है संगवारी हो। तो ये देखो बहुत बड़े पंडाल यहाँ पे लगे हे, अभी तो कुछ कुछ काम बचे हे तो हो नहीं पाए, अभी शाम तक ले हो जाही ये सब काम। और गाड़ी पार्किंग आप मन करना चाहू, ये ऑरेंज कलर के पंडाल लगे, एती गाड़ी आप पार्किंग आप मन रख सकथो संगवारी हो। ये 18 एकड़ खेत में, ये खेत में शिव महापुराण कथा ल करवात हे संगवारी हो, क्योंकि ये सब खेत हरे, एला बराबर कर दे गे हे। और यहाँ पे डब्बा ला ला के रखे हे नीला कलर के, जो कि ये बाथरूम डब्बा है संगवारी हो। यहाँ जगह बनाए नहीं जात हे, तो उससे अच्छा ये डब्बा ठीक है। ऐसे करके यहाँ पे बहुत सारा कुर्सी उर्सी के इंतजाम भी रखे। और ये देखो पंडाल बहुत दूर दूर तक, यहाँ कुर्सी के इंतजाम बहुत सारा करे संगवारी हो, बैठे उठे बर बहुत आदमी आही करके। और ये देखो ये खाना खाना दे के स्थान हे, जहाँ पे खाना पीना सब बनही। मात्र आप मन ला भागवत कथा सुनना है और खाना भी यहीं खाना है और सोना भी यहीं है। अगर आप मन ला काम करे के इच्छा होही तो संगवारी हो, यहाँ पे आके दर्ज करवा सकथो काम करे के, अगर आप मन ला मन होही त, काबर कि यहाँ बहुत से बहुत लोगन मन ह अपन अपन नाम ला दर्ज करवा चुके हे। कल से ही काम करना स्टार्ट कर दी। कई लोग तो आजे से कर दे, झाड़ू वाड़ू करना, पानी वानी पिलाए के, सब अपन अपन नाम ला लिखवा के चले गे संगवारी हो, ताकि कल आबो त हमन ह पानी बांट सकन, ये ऐसे करके। तो ये रास्ता है संगवारी।